भूपेश सरकार द्वारा प्रदेश म धरना प्रदर्शन, रैली अउ राजनैतिक कार्यक्रम बर पूर्वानुमति वाले नियम के विरोध म भाजपा करही जेल भरो आंदोलन। जेल भरो आंदोलन के रूपरेखा तियार करे बर भाजपा रायपुर म तय होइस रणनीति। प्रदेश म बाढ़त कर्जा ल लेके धरमलाल के बयान ऊपर कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम करिस पलटवार। पूर्व के रमन सरकार ल आड़े हाथ लेत हुए कहिस, 42,000 करोड़ के कर्जा विरासत म दे के गए हे रमन सरकार। दुर्ग जिला म होवत भाजपा के बैठक म आपस म भिड़िस भाजपा के नेता। सांसद विजय बघेल के बयान ऊपर भड़किस प्रदेश समिति सदस्य राकेश पांडे। राकेश पांडे कहिस, कार्यकर्ता मन ल करे गइस अपमानित। नवा प्रदेश, नवा सरकार बने के बाद भी बस्तर संभाग म कई झिरिया के काला गंदा पानी पिए बर हे मजबूर। कई गांव म आज भी मूलभूत सुविधा के बाट जोहत आवत हे नजर। लौह अयस्क के खदान ले अरबों के कमाई देहे वाला स्थान म आज भी विकास दिखत हे कोसों दूर। छत्तीसगढ़ म टूटत दिखत हे लाल आतंक के कमर। सुरक्षा बल मन के लगातार कार्रवाई अब नक्सली मन ऊपर परत हे भारी। सुकमा म एक इनामी नक्सली होइस गिरफ्तार, त राजनांदगांव म कार्रवाई कर भारी मात्रा म नक्सल सामग्री होइस जब्त। प्रदेश म रेल यात्री मन के दिनों दिन बाढ़त जात हे परेशानी। डोंगरगढ़, बिलासपुर अउ राजनांदगांव बर नइ हे लोकल ट्रेन के व्यवस्था। काउंटर से नइ मिलत हे जनरल टिकट। स्थानीय नेता मन बइठे हे मूक दर्शक। मनेंद्रगढ़ क्षेत्र म राशन लेहे के पहिली वोटर आईडी कराए जावत हे जमा। वोटर आईडी जमा नइ करे म मिलत हे राशन नइ देहे जाए के धमकी। आगामी युवा कांग्रेस चुनाव बर नेता द्वारा निकाले गए हे आदेश। धमकी देहे जाए के वीडियो होवत हे वायरल। बेमेतरा के दर्री गांव म होइस दर्दनाक हादसा। शौचालय गए 12वीं के छात्रा के होइस जिंदा जल के दर्दनाक मौत। शौचालय के तीर रखे पैरावट म लगे आगी के चपेट म आइस छात्रा। अउ कट्टा देखा के लोगन के बीच दहशत बगरइया ला रतनपुर पुलिस करिस गिरफ्तार। जांच म कट्टा निकलिस लोहा के दिखावटी बंदूक। पुलिस द्वारा करे गइस प्रतिबंधात्मक कार्रवाई। मौसम विभाग के अनुसार प्रदेश म ए बछर जल्दी हो सकत हे मानसून के एंट्री। 12 जून तक बस्तर म मानसून दे सकत हे दस्तक। मानसून के प्रदेश म पहुंचे ले गर्मी ले मिलही राहत। विद्यालय म लइका मन के सुरक्षा बर मुख्यमंत्री शाला सुरक्षा कार्यक्रम अंतर्गत शाला सुरक्षा अउ व्यक्तिगत सुरक्षा बर मस्तूरी ब्लॉक प्राथमिक अउ पूर्व माध्यमिक शाला के संकुल समन्वयक अउ शिक्षक मन के होइस 3 दिवसीय प्रशिक्षण। प्राकृतिक आपदा अउ विपदा के परिस्थिति ल पहिली ले चिन्हांकित कर ओखर बचाव के देहे गइस जानकारी। विद्यार्थी मन ल भयमुक्त वातावरण म शिक्षा ग्रहण कराए जाए ल बताइस प्रमुख उद्देश्य। अंबिकापुर म कुछ असामाजिक तत्व मन राष्ट्रपिता महात्मा गांधी के प्रतिमा ल करिस खंडित। महात्मा गांधी प्रतिमा के एक हाथ अउ लाठी दुनों ल तोड़ के पहुंचाइन नुकसान। बदमाश मन शहर के व्यस्ततम मार्ग म गांधी चौक के तीर एसपी बंगला के समीप लगे गांधी प्रतिमा ल पहुंचाए हे नुकसान। बलौदाबाजार के कसडोल म आधा दर्जन ले ज्यादा दुकान म लगिस आगी। गैस वेल्डिंग दुकान के कारण लगिस आगी। आगी बुझाए बर पहुंचे पुलिस के दल के आरक्षक आगी के चपेट म आके होइस घायल। तुंहर सरकार तुंहर दुआर के अंतर्गत मुंगेली म लगाई गइस जन चौपाल। कांग्रेस पदाधिकारी मन आम जनता के बीच पहुंच के जानिस समस्या। लोगन के बीच आके आम जनता से होइस रूबरू। तिल्दा म कारोबारी जैन परिवार के संदिग्ध मौत के मामला म पुलिस जांच म आवत हे नवा मोड़। एक्सपर्ट मन के जांच अनुसार महिला द्वारा ही हत्या के बाद फांसी लगा के आत्महत्या करे जाए के होवत हे पुष्टि। पहिली पति, फेर दूनों लइका के हत्या करे के बाद महिला द्वारा फांसी लगा लेहे जाए के लगाए जावत हे अनुमान। पाछू दिन रायपुर म युवती ऊपर गोली चलइया दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। बर्थडे पार्टी म जावत युवती ऊपर गोली चला के आरोपी मन लूट लेहे रहिन युवती के मोबाइल, अब पुलिस के हाथों होइस गिरफ्तार। तीन राज्य ल जोड़े वाले सरकारी बस ल विधायक अउ कलेक्टर हरा झंडा देखा के करिस विदा। बीजापुर ले निकल के महाराष्ट्र अउ तेलंगाना जवइया बस होइस शुरू। विधायक विक्रम मंडावी के पहल म तेलंगाना राज्य ले परिवहन बर शुरू होइस बस सेवा। आबकारी विभाग द्वारा 4 दिन पहिली गिरफ्तार होए युवक के बिलासपुर जेल भीतर होइस संदिग्ध मौत। झूठा आरोप म पकड़े जाए अउ मारपीट करे जाए के आरोप लगात हुए परिजन मन शव लेहे से करिस इनकार। राज्यपाल अनुसुईया उइके बुद्ध पूर्णिमा के अवसर म प्रदेश के नागरिक मन ल दिहिस हार्दिक बधाई अउ शुभकामना। राज्यपाल अपन संदेश म कहिस, भगवान बुद्ध प्रेम, करुणा अउ अहिंसा के भावना ल सर्वोपरि मानत हुए पूरा विश्व ल देखाइस नवा राह। कुछ दिन पहिली लखराम पेट्रोल पंप के मैनेजर नंद कुमार श्यामले के घर ले चोरी होए 1,70,000 रुपया के मामला ल सुलझाइस रतनपुर पुलिस। एक बदमाश ले करे गए पूछताछ म ही अपन आरोप करिस कबूल। चोरी के वारदात म पांच आरोपी मन के शामिल होए के करे गइस पुष्टि। पांच आरोपी म दू नाबालिग घलो हे शामिल। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल द्वारा जारी बोर्ड परीक्षा परिणाम म सीपत स्कूल म अमन कुमार धीवर ह 10वीं म 93 प्रतिशत त कन्या हायर सेकेंडरी स्कूल सीपत के छात्रा रुक्मणी पटेल ह 12वीं म 81 प्रतिशत अंक लेके बढ़ाइस सीपत क्षेत्र के मांग, करिस क्षेत्र ल गौरवान्वित। शानदार प्रदर्शन म शुभचिंतक मन बधाई देके करिस उज्जवल भविष्य के कामना। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।